खुशी रहो। कब आए गा? यो, जात हों रे, जात हों। मैं आथे कहात हों। कपड़ा लत्ता लगही त बताई दारो है ना, कुछ सामान। लइका मन ला प्यार से पूछत हे बे, कपड़ा लत्ता कहिके, अउ मोटवा ला कपड़ा चुरिया हो। मैंने नहीं पूछा कोई लगे कि क्यों? अरे तो बाड़ी। अरे देवानी मुंह के। मोर बर कुछ नहीं लाने रे, कहीं मंगाबे तो खाली वो मालपुआ। मिठाई। तोर बर मैं लानहूं डोकी दाई, डोकरा जान दर। काय लानबे बेटा? तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, भांग भांग ले उघरा। अरे टोनो नो नो टार, तोर बर का लाही तेला बता। ओला काय कथे बाबा? हाँ, हाँ। ओ माईलोगिन मन मुड़ी तन ले खुसारथे अउ झलमिल झलमिल रेंगथे, तेला रात कन पहिनथे, तेला का कथे माँ? आई, ओला कथस बेटा? हाँ? ओला नाइटी कथे रे, ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे रतिहा। अरे पागल हस, पागल पता लागे तोला। काबर बइठे ना नाइटी ला? ते काबर पहिनथस बइहा के? अभी तक करा दी भाई के जात में। वो। हाँ। काली लाइन गोल होइस अउ गर्मी सोई तहनी डोकरा पहिने रिहिस होही। अरे! पहिनिस बेटा, अउ खाली हेल्ला हेल्ला कथे। एती आत रे। टाटा बाय बाय, मैं जात हूँ, ठीक है? ले ठीक है बाबा। हाँ, हाँ, हाँ। बाय बाय, जल्दी आबे। हाँ? जल्दी आबे गो, तोर बिना अधूरा हूँ। अब तो चल दी डोकरा रायपुर। मनीष। अब इस घर में अपुन का राज चलेगा। एती आ रे टूरी हो। ये कुकरी कैसे अपन चिया मन ला तोपत हे रे। तुम लोग मेरे सामने में किटिर किटिर करोगे ना, देखा था। तोर हनी सकाय दई। एती आत रे। काय? ए टूरी, बलाथे तनो काय? चलो देखना। एती आ तो। काय हो गे? देख गड़ी, अब तोर पापा तो चल दिस रायपुर। अब नइ हे। मोला काय कबे? काय कहूँ? मोला ना अब छोटे पापा। चुप रे, मैं नहीं कहा। निकल, निकल। छोटे पापा। छोटे पापा जिंदाबाद। छोटे पापा जिंदाबाद। ये दे, माँ। ते का कबे रे? बड़े पापा जिंदाबाद। हाँ। तोर पापा नहीं, कोई पापा नहीं रे माँ। ओहो, लइका मन ह घर में हाबे हैं, उमन डरा डर काय कबे, काय कबे? हरामी नहीं तो, का जरूरत तोला लइका मन कर उसने गोठियाए के हैं? जवान जवान मोर बेटी हाबे, इसने तोला अच्छा लागथे गोठियाए बा? तो आपसी में जो भी बात होही, हो जाए दई। तो डोकरी दे, तो मजाक नहीं करूँ, लड़की नहीं तो। हाँ, तो महू तो मजाक करत हे बोगा। ले ठीक है, डोकरी दे। मोला का का बुता करना हे वो? सुन ने गा, हैं? मैं तोला ना बतात हे वो काम बुता ना। 10 बजे कॉलेज छोड़े बर जाबे नोनी ला। हाँ। अउ उहाँ ले आबे, अउ गरु गाय मन ला ढील देबे गा। हाँ। अउ हमर भैंसा ह 2 दिन हो गे नी नहा हे। नी नहा हे। तेला तरिया में लेके नहा देबे, हैं? अउ जल्दी आबे अउ। ले ठीक हे, अउ अब्बड़ कन काम हे बे। अउ हाँ। हमन जल्दी जात हे बने। हाँ, हाँ। तुमन कहाँ जात हो? हमन तो बहिर जात हन, जाबे? चल ना, चल ना। मैं नहीं जाऊँ लजहा कूढ़ा। काय लजहा, बने तो बहिर जात हन। नहीं गा, त नानचक लोटा ल धरे हो त दुनों झन निपट जाहू ओतकी। त मैं तीन झन जाहूँ ओमी। नंदिया तहन जाबो रे, नहीं तो काकर खा बाल्टी मांगे चल देबो। अच्छा, नंदिया तहन जाहू? अउ जल्दी आबे रे। हाँ माँ। अउ टूरा ल बच के रबे। हाँ माँ। हाय स्वीटहार्ट। ए वो, काय हो गे? तोर बर एक ठन गाना गाए के मन लागत हे वो गाँव का। काय गाना? ए चुक चुक वाला। गाँव। हाँ। दिखे मा चुक चुक, दिखे मा चुक चुक, पादे मा फुस फुस, नखरा बवाले हे। मोर फलानिन हो पदरी। मोला नहीं आए गा, कैसे कैसे गाना बनाथे ना, इसने गाथे का रे? इसने नहीं गाए रे। इसने नहीं गाए? नहीं। त कॉलेज जाबो? हाँ, चल ना। कामे जाबो? गाड़ी में जाबो। ट्रैक्टर में जाथन, चल, फट, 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 सब भाग गए। हैं? हमर घर बुलेट हे, ओमे जाबो। हाँ, वो अच्छा गाड़ी भाई, चल, दन, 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 दन। चल, लान, जल्दी लान। चल, चल। सूजी रे सूजी, कपड़ा खिले सूजी। साले एक से एक गाड़ी निकाली, ये कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे रे? अरे, नवा मॉडल के गाड़ी हरे। अच्छा, अभी अभी निकले? हाँ। मैं नहीं देखे, ओडी मॉडल है कि सीजी मॉडल है? दोनों मिक्स हरे। दोनों के बीच हरे। हाँ। सी अउ ओ, ठीक है, सीडी मॉडल है, सीडी मॉडल। चल ठीक है। साले कंपनी वाला मन घलक एक से एक गाड़ी निकालथे का गऊ। पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। कोचको सीधा, पेट्रोल वेट्रोल नहीं लागे, कोचके बस ला लागथे। चल, चल बैठ ना रे। बैठ गया हूँ। ये कैसे उल्ला होथे एती हर? कैसे जोड़े हाथ? अरे! काय? कहीं बुलेट में इसने बैठी? त कैसे बैठथे? ऐसे कोचके वाला बैठ। त मोर बर तो जगह नहीं पूरत हे। या, ज्यादा जगह में ध्यान दे रहा, ठेसन दे। हो गे? हाँ, हो गे। ए साले नानचक जगह मोर बर बाँचिस। ये गाड़ी ल देखथन मोला लाज लागथे। अब कैसे कर डालो भाई, इसने गाड़ी त बैठ गए? हाँ, बैठ ले गए। चल जाबो, हैं? चल। चल। हाँ। मया के चिन्हा ये मोर करुणा मैं देहूँ तोला वो। मया के चिन्हा ये मोर करुणा मैं देहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के कुछ घुमाऊँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के कुछ घुमाऊँ तोला वो। मया के चिन्हा ये मोर करुणा मैं देहूँ तोला वो। मया के चिन्हा ये मोर करुणा मैं देहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के कुछ घुमाऊँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के कुछ घुमाऊँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के कुछ घुमाऊँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के कुछ घुमाऊँ तोला वो। कैसे करथस रोंगो, अतने बड़ ब्रेक तो दिखत नहीं है। गिरा देस ना मोला। रोंगो? रोंगो, कैसे करथस रे रोंगो? मर तो नहीं गेस रे। एकर तो सांस घलोक नहीं चलत हे। रोंगो? आय। कैसे लागत हे? बने जोर से गरम गरम लागत हे। चुप! चलो सीधा। कोन बड़े जान ब्रेकर बना दिस एकर रे? देखत तो नहीं हस ब्रेकर ला। त टूरी ते नहीं बताते ब्रेकर है कि के? त गाड़ी के चलात रहेस? ते चलात रहे, त ते कति ल देखत रहे, आगू में ब्रेकर कि बताना चाहिए। देखत रहे। या, कॉलेज जाके इनका हो? हाँ। चल, चल जल्दी जा बच्चा। चल जा। कहाँ जात हस? कॉलेज जाहूँ मैं। ते काबर कॉलेज जाबे? पढ़े ल जाहूँ, लइका मन ला पढ़ाए ल जाहूँ। यार, फुग्गी मैडम आ गे। नमस्ते मैडम। सहेली मन तोला देख के डर्रा जाही। भाग जाही। का? जान न करी, आज बस लेगबे। नीच लेगो। नीच लेगस? नहीं। काली लेगबे? हाँ, काली लेगो। अउ तोला के बजे लेगे ल आहूँ? मोला ना 4 बजे लेगे बर आबे। 4 बजे लेगे ल आहूँ? हाँ। चल ठीक है। चल ठीक। टाटा। टाटा। बाय। बाय। बाय सरी दांत। ले मैं जात हँव। अरे मोर कोचके मॉडल, काली आबो। टोरो रो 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 रो। तेकर ले अइसे करथों, मोरो पहला कॉलेज के दिन हे, तेकर ले आज खेत खार बूता बूता नहीं जाओं। ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ल आथे, तेला इकर गेट कर बैठ के देखहूँ जा। अतना टाइम हो गे, लेकिन मोर सहेली मन अभी तक नहीं आए हे। कॉलेज के पहला दिन हरे, फिर भी अतना लेट करत हे, पता नहीं आगे अउ कैसे करही ते। तेकर ले ना ओकर मन के वेट करथों, का पता आवत होही, अगर आवत होही तो इच कर मिल जाही, ओकर बाद संघर जबोन, संघर जबोन तहन संघरा कॉलेज जाके क्लास ला भी अटेंड कर लेबोन। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाओ, क्या लड़की है। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैंने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे में होही तही ला देखबे बठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा। एला तो संडे बना हे बेटा। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हाँ? इसकी गुलाबी गुलाबी गाल। ला चपटी चपटी दिखे ना। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। ओहो। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। महूं एक जब ले टूरी ल देखे हों ना, तब ले मोरो दिल फुटुर फुटुर। अरे यार, पता नहीं ये दिल क्यों मानता नहीं। जब से इस लड़की को देखा है ना, मेरा दिल जोर जोर से धड़के जा रहा है। अब ते नी बांचस बेटा, ते हार्ट अटैक में मरबे अब। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। कोन रे, मैं कहे रहेंव ना, ए टूरा मन खतरा गाड़ी चलाथे, आगू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे। बाप रे, अतका बड़ चौड़ा सड़क दिखाई भी नहीं देती यार। तूने जाके मोर पीछे से टक्कर मार दी। एक बार अगर टक्कर मारने मोर सामने आ जाना, तो टक्कर मारने वाली की तो पता नहीं अतका बड़ सड़क में का करत हे, जो मोला टक्कर मार दिस। ते कोन हरे तेला? अब एकर तो इहिच लड़का दिखत हे, लगथे इहिच हरे, अब एकर मजा बतान दे। ओ मिस्टर, अतेक बड़ सड़क में तोर आँखी नहीं दिखत रिहिस हे? ओए हेलो, गलती तोर हे, गलत से तैं आस अउ टक्कर तैं मोला मारेस ना, एकर सेती चुपचाप सॉरी बोल अउ यहाँ से निकल ते बन। ओ, एक्सक्यूज मी मिस्टर, जानथों, जानथों, तोर असन लड़का ला लड़की देखिस नहीं कि लाइन मारना शुरू कर दे, लाइन मारना नहीं तो। You R right खेकड़ी, तुम ठीक बोल रही हो। ओए हेलो, अपन खूबसूरती में इतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस अउ कतकोन चले गे। वैसे तैं कौन सा खेत मिलिस? चल जा, जा। ए, तोर असन लड़का मोरो कॉलेज में बहुत हे, लेकिन तोर असन बदतमीज अउ खड़ूस नहीं देखे ना। गलती तोर हे, तैं सॉरी बोल अउ तैं निकल। एक झापड़ दे साले, हाईवे में फेंक ही सीधा। ए, मेरे आइटम को सेटिंग का इतना पूछ रही। अरे यार, लगथे कोई अमीर बाप के बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हाँ, तोरे बर बना हे बेटा। अरे यार, गलती ओकर रहे, चाहे गलती मोर रहे, चल जाके मैं ही माफी मांग लेथंव। वैसे माफी मांगे में जाथे का, अउ माफी मांग के ना, ये लड़की साथ दोस्ती कर लेथंव। बने जानथस कि दोस्ती करबे, तहन प्यार करहूं कबे, तहन मैं अकेला रहूं करा। इतना कुचरई कुचरूंगा पाठू। हाँ, हाँ। चल यार, लड़की से बात करके देखता हूँ। चल, बोलना हूँ। आओ, जमाओ, जमाओ। ओए, हेलो। का होगे? अजी, सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रहिसे, अउ मैं जल्दी जल्दी में जावत रहेंव ना, मोला देरी हो गिसे। एकर कारण मैं तोला देख नहीं पाएंव, एकर कारण तोर से टक्कर होगे। अच्छा, एक काम करबे? का काम? अरे यार, मोला माफ कर दे। I am sorry. अरे यार, लड़का सॉरी बोलत हे, एकर मतलब अच्छा लड़का हे, नहीं तो आजकल के मन ह बिना गलती के काकरो सामने नहीं झुके। अउ वैसे भी गलती तो मोरो से भी होए हे, मैं भी तो जल्दी जल्दी म रेहेंव, लेकिन लड़का बेचारा अकेला सॉरी बोलत हे, तेकर ले ना मैं भी सॉरी बोल देथंव। भाई के एक टूरी सेट होगे, जाओ सुतो, जाओ, कोई काम नहीं। जाओ सुतो। अच्छा, सुनत हस? हाँ, बोल ना। वो का हे ना, आज मोरो कॉलेज के पहला दिन हरे, अउ मैं भी जल्दी जल्दी होए हंव। अच्छा। मैं भी ना तोला देख नहीं पाए हंव, गलती से टकरा गे हंव। त एकर मतलब गलती तो मोरो से भी होए हे, त मोला भी माफ कर देबे, I am sorry. It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैसे तरह चिक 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 चलत रहिसे। लेकिन एक कप प्यार से जरूर बोलेंव। एकर तो पूरा बात करे के तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिले। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथों। पूछो रे बाबू हो, तुम्हरे दिन बादर आहे, पूछो। ओए हेलो। का होगे? अच्छा मोला एक बात बता। का बात? वैसे तोर का नाम हे जी? मैं तोला अपन नाम काबर बताहूँ? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की हूँ, वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? आमा चटनी डाल। अरे यार, ते तो गलत समझ जथस। अरे पगली देख, ते यही कॉलेज में पढ़थस ना, मैं भी यही कॉलेज में पढ़थों। अउ जैसे एक ही कॉलेज में पढ़थन, तो नाम वाम जानना, चिन पहचान करना जरूरी हे ना। अउ जैसे मोला तोर से कुछ काम रही, अउ ते कॉलेज के आगे आगे जाथस, अउ नाम पताच नहीं हे, त मैं कॉलेज में तोला, "ओए, हेलो," ऐसे करके थोड़ी ना बोलूँ। एकर सेती ना मैं तोर नाम जानना चाहत हों जी। हाँ, वैसे बोलत तो ठीक हे, अब एक ही कॉलेज में पढ़ाई करथन, त एक दूसरे से जान पहचान होना भी जरूरी हे। का पता आगे चल के मोर काम आ जाए, तेकर ले ना ओला अपन नाम बता देथों, ओकर से ओकर नाम पूछ लेथों। अच्छा, सुनत हस? हाँ, बोल ना। मोर नाम ला पूछेस? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हों। मोर नाम तो हरे खुशबू साहू। वाह, कतका सुग्घर नाम हे जी लड़की के, खुशबू। नाइस। मोर नाम तो हे बदबू साहू। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मैं तो अपन नाम बता डरे हूँ। अच्छा। लेकिन तैं तो मोला अपन नाम बताएच नहीं हस। अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाएगा मैं बैंड बाजा, नाम है रोंगो, खुशबू के अंग रक्षक। नाम हे रोंगो, अउ जे मोर खुशबू तन ओधियाई तेला। अच्छा खुशबू, हाँ राजा। अच्छा मोला एक बात बता, का बात? वैसे तैं काकर बेटी हस? मैं? हाँ। हाँ, हाँ। ए है ना। अच्छा, मोर बाबूजी के नाम पूछे? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम जानना चाहत हों। मोर बाबूजी के नाम हरे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी हस? हाँ। ओ। हाँ, गोवर्धन साहू के बेटी, अउ लइका मन के नाचा देखे ला, अरे टूरी सब ला बतात हस। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे, अउ यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। हाँ? अरे मैं इतना दिन तक सोचत रहेंव कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लों तो लों कैसे, लेकिन वाह ऊपर वाले वाह, तोर तो खेल ही एकदम निराला हे। अरे मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे मगर अंधेर नहीं। अब अतना अच्छा मौका हे बेइज्जती के बदला लेके मोर हाथ में, ए मौका ला अपन हाथ से जान कैसे दूं? अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना हे, ओकर से बेइज्जती के बदला लेना हे ना, तो अब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करहूं, प्यार के। अउ ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूं, इतना फंसाहूं कि मोर बिना एक पल जी न सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। अउ जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपन आप से बाहर दूर कर दूं। जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, ओकर बाद रोते, बिलखते, तड़पते अपन घर मा जाही, अपन घर मा।